काबर रे? त मैं का करंव, तोला पता नहीं हे का कि फिर से लॉकडाउन लग गे हे, लेकिन नहीं, मोला देखे आए करना, तोला देख के का कांदा भाजी रांधों। जब जाड़ी ना, त ते तो पच ले गुसर जाबे, लेकिन मैं मैं का करों, मैं का करों, तोर बिन जिया नहीं जाए, साजन मैं का करों। अरे हाय रे। काय रे? मान ना मोर कहना। हमर मन रे, नहीं मानो जा। मजा आइस रे, मोला मजा आइस रे। वैसे भी ओमन मोर बैजाखा दोस्त थोड़ी से, जेमन सस्ता नशा करके माते रथे। ये बड़ी अच्छी बात कही आप। जेकरा बेटी कैसे मिले जात हस का? संग दे जाए बर थोड़े लागे। ऐसे कही। अरे ओमन पुलिस, अगर ओमन ले मैं 1 किलोमीटर घलो दूरिया में रहा ना, त सुंघियात मारत मोर करा पहुंच जाई। हाँ, ठीक है, ठीक है, मालूम है मेरे को। और फिर मोर करा पहुंचिस त ओकर सीन तो ये होने वाला है। मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले। त ध्यान से गोठ ला सुनबे अउ मोर बात ला धरबे, त मोर कहना हे कि लॉकडाउन भर अपन के घर में रह। ए मोरे मन के कुरिया मा। हरे नी पूरी, तोर घर के कुरिया म रह, चाहे तोर मन के कुरिया म रह, तोला जहाँ रहना है उहाँ रह, लेकिन लॉकडाउन भर मोला तैं भुला जा। वैसे भी तैं कहाँ? बस्तर वाली मैं हरानी ओ राजा रे, रायगढ़ वाला तैं हा राजा रे। हव, ये एक दू कोस के बात रतिस ना, त नी लागतिस। काबर कि घर ले बाल्टी धर के निकलतेन, घूमत मारत पहुंचतेन ना। अंतकाल म अगर पुलिस भेटिच डारतिस, त दूनों उंगली ल खड़ा कर देतेन। लेकिन तैं तो कई न कई कोस दूरिया के हरस। त जतना दूर तोला एके झन ला मिले जहाँ ना, ओतका अगर ऊपर अंग जाए के रस्ता रतिस अउ ऊपर जातेन ना, समझ रहे हो? समझ रहे हो आप? मैं जन्नत में पहुंच जातेन, माने कि अउ फिर वह तो फिर कौन है तू? तेकर ले बढ़िया तैं तोर घर के अउ मैं मोर घर के रहूं। अरे हाय रे। काय रे? झमाझम मया लागे ना। अच्छा, झमाझम मया? त वो तोर खेरपेटी मोबाइल हे ना, ओमा ते हेलो रानी, हाय रानी, हेलो रानी, हाय रानी, पहुंची सी। अउ निच मनमाड़ी ता। मोर हाथ ले अपन ते हाथ। ठीक, ले चल, एको ठा गाना सुना दे अब। नदिया के पानी हा जइसे मिल जाथे सागर मा। त किसे कांदा खा के माते हस का? सागर म जाके नहीं मिलही, त तोर घर के बाथरूम के नल बने निकलही का पानी हा? कैसा कोदू आदमी है यार। हट रे बैजखली, ले चल तोला का थे बता। घर में तो भारी पावर, ले चल पावर झाड़ के बता। रूप रंग मेरा जड़ है फितनों की। अच्छा, त मोर कहाँ रे? मोरे आँखी के काजल, मोरे कान के बाली। नहीं त का तोर काजर ला लगा के तोर कान के बाली ला गहना धरे जाओ मड़वारी करा। त ले चल बता, अगर तोला मौका मिली मोला गारी दे के, त ते का गारी देबे? कभी देखा है तूने शीशे में खुद को? अकल से अच्छा, शक्ल से बंदर, हरकतें हैं गुंडों वाली, बातों से तू है मवाली। अउ अगर प्यार से बुलाना रही मोला ता? मेरे मुन्ना। का? मुन्ना? तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में। तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में। इकरे ले बकथों तोला मैं। तुझे अक्कल है? तू क्या बोल रही है? मेरे मुन्ना। त संगवारी हो, ये वीडियो बस इकरा तक खत्म हो गए। ये वीडियो के मकसद सिर्फ और सिर्फ मनोरंजन रहिसे। त उम्मीद है कि आप मन घलो ये वीडियो ला मनोरंजन के तौर पर ही देखिया। अउ हाँ, मैं जूही सिस्टर ला बोलना चाहत हूँ कि तोर वीडियो ला यूज करे के परमिशन बर तोला इंस्टाग्राम में डीएम कर रहे हैं, लेकिन ते कोई रिप्लाई नहीं दे। वैसे भी तोला ये सब वीडियो के तो आदत हो गई होही, काबर कि ते सुपरस्टार हस, अउ सुपरस्टार के संग ये सब आलतू फालतू वीडियो बनत रहे। त बुरा मत मानबे, अउ सिर्फ मनोरंजन के तौर पर ही देखबे। त चला यार, मिलथन मोर अगले वीडियो में, तब तक के लिए बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।